तिल्दा नेवरा म आचार संहिता के पालन के निर्देश दे बर प्रशासन अउ पुलिस के अधिकारी मन ह अउ संगे संग जवान मन करिन हवे फ्लैग मार्च। होली तिहार शांति के साथ मनाए के करिन हवे अपील। लोकसभा चुनाव ल देखत पूरा जिला में, पूरा प्रदेश में आचार संहिता के पालन के संगे संग शांतिपूर्ण ढंग से होली त्योहार मनाए बर प्रशासन डहार ले लगातार लोगन मन ल निर्देश दिए जात हे। इही कड़ी में आज तिल्दा नेवरा बस्ती में प्रशासन अउ पुलिस के जवान मन फ्लैग मार्च करिन। ए फ्लैग मार्च में एसडीएम प्रकाश टंडन, तहसीलदार ज्योति मसियारे अउ नगर पुलिस अधीक्षक के संगे संग अलग-अलग थाना के प्रभारी मन भी शामिल होइन। तिल्दा नेवरा के ओवरब्रिज मौली माता मंदिर से शुरू होए फ्लैग मार्च ह तिल्दा बस्ती, सरस्वती शिशु मंदिर मार्ग से होते हुए सुभाष चौक, गांधी चौक, नेवरा होकर बजरंग चौक, सिंधी कैंप में थाना परिसर में संपन्न होइस। ए बेरा म प्रशासन के अधिकारी मन लोगन मन से अपील करिन कि भले ही होली त्योहार के सेती लोगन मन ला थोड़े से छूट मिलत हे, लेकिन चुनाव के आदर्श आचार संहिता के पालन करना हर हाल में जरूरी हे। यदि कोई व्यक्ति आदर्श आचार संहिता के उल्लंघन करत पाए जाही, ओकर खिलाफ कानूनी कार्रवाई भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।